सुन मोर सजना, सुन मोर दीवाना, ले देना सोना के हार। काने के बाली, नाक के नथुनिया, कर लेतेंव 16 सिंगार। मोला ले जा ना राजा रे, तैं रायपुर के गोल बाजार। वाह, बॉल देकर बॉल है। क्या है बॉल? तोरे में। शुरू होगे मया के कहानी, मोला तैं हा बनाए दीवानी। शुरू होगे मया के कहानी, मोला तैं हा बनाए दीवानी। मोला प्यार होगे, तोर से प्यार होगे ना। नमस्कार, जोहार, मैं रोशन कलाकार अउ आप मन देखना शुरू कर चुके हैं सीजी नेटवर्क। संगवारी हो, सीजी नेटवर्क के नवा कार्यक्रम ठउर में आप जम्मो झन के स्वागत है। जैसे कि आप जानते हो, हमर ठउर कार्यक्रम में लगातार छत्तीसगढ़ी सिनेमा के कलाकार मन गोठ बात करे के, तो ऐसे 25 जुलाई को बहुत सुघर छत्तीसगढ़ी फिल्म आथे, जम्मो सिनेमा घर में। आप मन फिल्म देखत हो, छत्तीसगढ़ी फिल्म अउ छत्तीसगढ़ी स्टार मन देखत हो, तो ये फिल्म के नाम है जीतू की दुल्हनिया। अउ एकर जम्मो स्टार कास्ट हमर साथ में, दुर्गेश भाई सिंगर, शालिनी विश्वकर्मा जी, जीतू दुलरवा जी, संजय महानंद जी, ओमू मटंकी जो भारी फेमस है, कॉमेडी के तौर पे थोड़ा सा मैं ऐसे बोला तो अपन उसमें ध्यान दे। हाँ, सबसे पहले दुर्गेश जी, आपके स्वागत है। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आप जम्मो झन के भी स्वागत है हमर ठउर में। धन्यवाद। धन्यवाद। जय जोहार। क्या क्या मतलब अच्छे से। तो अभी एक आप मन की फिल्म आथे, लेकिन फिल्म के गाना बहुत ज्यादा चले थे, रायपुर की गोल बाजार। जी। ये मैं कोशिश भी करे देखो, हाँ। अदा शर्मा जब रील बनाए से। जी, जी। अदा शर्मा जम्मो देश जानते हैं कि वो एक अच्छा एक्ट्रेस है, स्पिरिचुअल एक्ट्रेस भी है। तो वो आप छत्तीसगढ़ी गाना में ला प्रमोट करिस, आप मन से कनेक्ट करके फिल्म के गाना। हाँ, हाँ। आप एक बार भी बना दो। जी। तो ये बताओ थोड़ा गाना में कैसे कैसे गाना, सबसे पहले गाना, गाना की प्लानिंग बता दो कि हालांकि वाकई में भी रायपुर के जो गोल बाजार है ना, थोड़ा ऐसे से गोल बोले। नवा से, तो थोड़ा सा दिक्कत होगी। नवा बोले ना बे। बोले ना बे। जो हमारे जाते ना, बुला देते हैं। बुला देते हैं। हाँ ना, तो ये का कैसे ध्यान कैसे से फिल्म के स्क्रिप्ट के अकॉर्डिंग कैसे, कैसे, कैसे? हाँ, रायपुर के गोल बाजार की तैयारी, ऐसे उसकी दीदी मन के सोन के नथुनी जो गाना रहिसे, तो 120 मिलियन क्रॉस करथे। तो जोड़ी ला अतना पसंद करिस, दीदी मन के राय रहिसे सोन के नथुनी गाना ला पिक्चर में डालबो। तो फिर से वाले भैया करिस, भैया वो गाना ला पिक्चर में डालबो, गाना चाहिए, तो भैया बोलिस कि मैं वो कुछ और प्लान करके वो गाना ला नहीं दे दे। तो दीदी मन बोलिस, साले दीदी बोला कि भाई, हमला ऐसा, मतलब, कुछ गाना चाहिए जो उनके कैरेक्टर में फिट हो। बोले, रायपुर के गोल बाजार बेस्ट कुछ नहीं करे। प्लानिंग ये जैसे कि, मतलब, ये एकर लिरिक्स हम तीन से चार बार चेंज भी करे हैं। अंततः ये जैसे कि रायपुर में अगर फेमस है तो गोल बाजार, मतलब, छत्तीसगढ़ में अगर रायपुर अगर कोनो आप तो गोल बाजार जाए ना, काम नहीं चले। काम नहीं चले। शादी करना जैसे खरीदारी करे बर गोल बाजार जाथे। शादी, तिहार। तिहार, जब वो तिहार में पूछे जाते हैं, खरीदारी करे जाते हैं। बिना गोल बाजार जाए कहीं कुछ नहीं हो। वैसे गोल बाजार जाना पूरा बहुत है। थोड़ा गुनगुनाते हैं दो लाइन। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, भाई, संगीत डायरेक्टर। सुन मोर सजना, सुन मोर दीवाना, ले देना सोना के हार। काने के बाली, नाक के नथुनिया, कर लेतेंव 16 सिंगार। मोला ले जा ना राजा रे, तैं रायपुर के गोल बाजार। मोला ले जा ना राजा रे, तैं रायपुर के गोल बाजार। जेला तैं कहिबे तेला लेवाहूं, होवन दे मोला तैयार। लाली लाली तोर बर चूरी बिसाहूं, लेबे 16 सिंगार। तोला ले जाहूं रानी मोर, मैं रायपुर के गोल बाजार। तोला ले जाहूं रानी मोर, मैं रायपुर के गोल बाजार। अच्छा, वो एक लाइन रहिसे जो अदा शर्मा नहीं बनाया, भारी वो लाइन ना, बहुत ज्यादा सिग्नेचर चले हो। कौन सा लाइन सुना? सुन मोर सजना, स्टार्टिंग। अच्छा, स्टार्टिंग में ही रहिसे। आके नथनी के। हाँ, हाँ, वही, वही। तो बताओ, कैसे लगिस कि अब छत्तीसगढ़ के, अब हमारे क्षेत्रीय भाषा में जो हम गाना चलते, गाना लोग आके प्रमोट करिस, वो भी अदा शर्मा से। अदा शर्मा को लोगों ने पसंदीदा एक्ट्रेस में से जाने का था, उनको स्वभाव की वजह से वहाँ भी लोग को पसंद करते हैं। बताओ आप। अदा शर्मा तो, ओला तो मैं शुरू से फॉलो करता हूँ, बहुत अच्छा लगता है, वो फेवरेट हीरोइन में से एक हीरोइन है वहाँ। और एक दिन ऐसे ही कि मैं घर में बैठे रहूँ, कुछ टेंशन में बैठे रहूँ सोफा में, तो देखा तो मोबाइल स्क्रॉल करत करत अदा शर्मा के वीडियो आइस। तो आजकल का होथे ना, अपन वीडियो के साथ साथ कमेंट में जाथन, वीडियो देखे के बाद तुरंत कमेंट में पूछथन, बहुत सारा कमेंट आए रहिसे। और फॉलो तो पहले से करत रहे हो। तो मैं भी तो भी समय भाई के गाना रायपुर के कोई बोला रहा भाई सिंगर है मेरे। तो गाना आए थे उस समय, तो मैं भी मैसेज कर दूँ कि दीदी मेरी मूवी आने वाली है टीपू की दुल्हनिया, उसका पहला सॉन्ग रिलीज हो चुका है, रायपुर के गोल बाजार, उसमें भी बना दे बेटा प्लीज करके। ऐसे ही बोले मैं सिर्फ। ठीक। ऐसा क्योंकि इतना भारी स्टार है, सुपर स्टार है, और वो सबके मैसेज की रिप्लाई भी कर पाना ओकर लिए, जब हम नहीं कर सकत, तो फिर वो कहाँ कर पाही? हर किसी की रिप्लाई करना पॉसिबल नहीं है, लेकिन प्रॉपर वो लक भी से मान सकते हैं, वो किस्मत भी मान सकता हूँ, प्रॉपर वो मैसेज ला देखिस और मोला रिप्लाई करिस, पक्का आपके गाने में बनाऊँ। प्रॉपर रील बनाइस और प्रॉपर ऐसे लगता है कि वो जाके गाना भी देखो भी, तब वो गाना ला वो याद करिस। और बहुत प्यारा डिस्क्रिप्शन लिखे रहिसे, वो लिखे रहिस कि एक हीरोइन को एक दूसरे हीरोइन की तरफ से आने वाली मूवी के लिए बहुत बहुत शुभकामनाएं हैं। पिक्चर सुपर डुपर हिट होगा, ये बोले वो बोले बात नहीं से। अच्छा, संगवारी हो, मैं आप ये जो फिल्म के जो मुख्य नायक है, जो शालिनी शर्मा के जो मुख्य नायक जो है, जीतू गुलाब, सीता करके आपका जो गाना सुने के फोन किया, लगभग 120 मिलियन क्रॉस होइस, और बात से ही तो उपलब्धि के दौर में चलत, इस तरह से सकारात्मक बड़े बड़े फिल्म आए हैं, जैसे लगते हैं आप। बहुत अच्छा लगता है। क्या है, जीतू के साथ तो मोर मूवी, मतलब मूवी में पहला रहेगा, पिक्चर पहली बार करत हूँ जीतू के साथ। गाना तो बहुत कर चुके हो, आप मन देखे हो, मया दुलार भी मोर जनता जनार्दन मूवी से। और पब्लिक डिमांड भी रहिसे, जब हम कोई पिक्चर देखने में ज्यादातर आप मन से मुलाकात होथे, कभी भी हमन ऐसे नहीं कि पिक्चर में हमन अपन वही में जाता है। जी। जे पिक्चर में हमन नहीं है, बहू में हमन जाता है, पिक्चर में जाता है, तो भाई, तो बोले इंटरव्यू हुए तो कि आप मन के पिक्चर सब आके देख में, तो मैं बोला ना, बोला आके वो आही, एक दिन आही, जरूर आही। अब आवत है हम पिक्चर का। रही बात सोन के नथनी, तो सोन के नथनी से पहली ही हमन काम करत है। अब भगवान के इतना अच्छा कृपा होइस कि आज हमर पिक्चर गाना हमर सुपर डुपर हिट हो गए। ओकर बाद बहुत सारा गाना हिट होइस है, अब ओकरे चलते अब जोड़ी में पिक्चर भी आथे, तो पब्लिक मन से यही बोलना चाहूँ कि हमर पिक्चर ला आप ना देखू, मया दुलार सपोर्ट करू, सुपर डुपर हिट बना। हमारे जीतू भाई से बात करते हैं। जीतू भाई, आपकी दुल्हनिया तो आगे, दिल्ली वाली दुल्हनिया फिर से 25 तारीख के आने वाले हैं। हाँ। तो रियल दुल्हनिया तो आ गई, वही मोर बिहाव। और धोखेबाज दगाबाज दोनों में हो गए, नाम मिल गए मोला। अच्छा। अगर सब ला यही अफवाह रही कि शालिनी विश्वकर्मा के साथ शादी हो गई। अच्छा, अच्छा, अच्छा। और एक साथ एक दो लोग भी इसे कर दिया हुआ है। लेकिन ऐसे कुछ नहीं हुआ, 4 महीने में शादी हो गई। हमन बहुत साल से, 7-8 साल से दोस्ती यारी में है। और साथ साथ एल्बम करत हन, और एल्बम में हमन बहुत मया दुलार देथे। आप देखे हो, सोन के नथनी 120 मिलियन चल गए हवय, और अभी भी चलत है। ओकर बिना कुछ छट्ठी बिहाव, वो कोई कुछ कार्यक्रम नहीं होय। गली गली, मोहल्ला मोहल्ला में सब में वो गाना बजत रहिथे। और वही ला सोच के हमन ये रायपुर के गोल बाजार ला निर्माण करेन कि हमन जो हमर पैटर्न है, जो लोग हमन ला, दर्शक हमन ला एमा पसंद करथे देसी रूप में, वैसने सोच के हमन फिल्म के जो रूपरेखा रखेन कि हमन ला ऐसे फिल्म चाहिए कि हमर डायरेक्टर सर से बात करेन कि हमर स्टोरी ऐसे होना चाहिए सर, हमन ला जैसे पसंद करथे वैसने बनाबो करके, और हमर फिल्म आज बन के तैयार हो गए और 25 जुलाई को पूरा सिनेमा घर में लगी। देखो, फिल्म जब आथे तो फिल्म के गाना इम्पोर्टेंट होथे, जैसे फिल्म के कॉमेडी, जो ड्रामा पार्ट होथे, वो इम्पोर्टेंट होथे, साथ ही इम्पोर्टेंट होथे फिल्म के जो टाइटल होथे। तो टाइटल कैसे ध्यान में, ऐसे या कैसे टाइटल होथे? शालिनी ह तो शुरू से सोचे रहिथे कि जीतू नाम से फिल्म बनाबो। जी। चाहे ओकर दुलरवा नाम हो, चाहे जीतू नाम हो, मतलब मोरे नाम से फिल्म बनाबो करके मन सोच दे रहिस। मोले पहले के सोच ले रहिस। तो ओकर बर तो मैं सौभाग्यशाली हूँ भाई कि मोर नाम से फिल्म बने, मैं किस्मत वाला हूँ। पहली बार इसे होथे कि जीतू के नाम से फिल्म बनत हे, मोर नाम भी जीतू हवे, जेकर ले मैं मतलब पूरा धन्यवाद देना चाहत हूँ मयूरा टीम ला, मोर नाम से फिल्म बनाथे। और नाम के फायदा थोड़ा बहुत मिलथे, जैसे ओरिजिनल नाम से सालनी ला जानथे, मोला जानथे, तो फिल्म भी मोर नाम आप मन ला जीतू सालनी ही देखे बर मिले, सुने बर मिले, ऐसे। हमारे साथ अभी संजय महानंद जी, जो छत्तीसगढ़ के लगभग 17 से ऊपर फिल्म के रूप में कॉमेडी नजर आते थे, एक कैरेक्टर आर्टिस्ट के नजर आते थे। भोजपुरी सिनेमा भी आपको वर्तमान में चाहता हूँ, तो आप लोग के स्वागत है। धन्यवाद, धन्यवाद आप ला, ये पूरा वर्कआउट टीम ला, धन्यवाद। कुछ सिग्नेचर बताओ भैया। सिग्नेचर, सिग्नेचर नहीं पियो। वैसे कोई ब्रांड है नहीं, लेकिन सिग्नेचर नहीं पियो। Punchline plan. यही तो पंचलाइन। फिल्म के पंचलाइन। फिल्म के पंचलाइन, जब आप फिल्म देखो तो मुझे लगता है कि आप ला ज्यादा मजा आएगा। वैसे एक पंचलाइन ये है कि प्यारे समझ के अनपढ़ समझा इसका, प्यारे इंटरनेशनल सैलून वाला, मैं झुकेगा नहीं साला। मतलब होती है। हाँ, फिल्म में हमर जो लोग ठाकुर मन होथे, सैलून होथे, सैलून के मालिक हूँ मैं, और बहुत अच्छा कैरेक्टर है। और वो संगवारी है पप्पू चंद्राकर जी, बहुत ग्रेट आर्टिस्ट है। उन दोनों की जुगलबंदी है वो पिक्चर में। वो जुगलबंदी में हमर मिल के दोनों के बीच जो झगड़ा के कारण है, वो ये है। ये है। हाँ, तो जो जिम्मेदारी मोला देके हास्य के, वो पूरा प्रयास करे हूँ मैं। आप ट्रेलर देखो तो आप ला कुछ समझ में आ जाही कि संजय महानंद ला जो जिम्मेदारी दे दे गई, वो ईमानदारी से निभाए के कोशिश करे। और उम्मीद है कि जब दर्शक पिक्चर देखे बर आही, तो वो मतलब 100 नहीं, 200% आनंद आने वाला है, पैसा वसूल होने वाला है। अच्छा, एक चीज इससे है कि अभी एल्बम इंडस्ट्री अच्छा ग्रोथ करत हे और एल्बम इंडस्ट्री अब कलाकार को बड़े पर्दे में भी अब आवत हे। आप तो बहुत सारा फिल्म होता है, ये शादी के बाद में एक से दो फिल्म और कैसन नवा आर्टिस्ट मन जुड़े, उन्होंने बड़े पर्दे में कैसन एक्सपीरियंस? देखो, हर कलाकार ना कभू ना कभू नवा दिखथे। ठीक है। और सबकी शुरुआत शून्य से ही। आज एल्बम के समय आज के बात होय, तो वो मन एल्बम करत करत ही आज यहाँ तक पहुंचे। जैसे कि आप मोर एक बहुत सुपरहिट गाना हिट होय, जैसे कमरा में हो गई थी चिमनी टूटा। जैसे आज जीतू जानथे, शालिनी जानथे, मोला वो गीत से आज भी जानथे। मतलब वो 20 बरस हो गए होही गाना ला। आज भी गाँव गाँव जाथों मैं, तो आज भी लोगन मन मोला टमड़ा लोगन के नाम से। तो एल्बम के दरनारी, एल्बम के जमाना तो बहुत पहले तक रहिस हे, आज भी होथे। और फायदा तो मिलथे कि आप जब एल्बम करथो और जब लोकप्रियता बढ़थे, तो ओकर फायदा मिलथे, ओकर फायदा के लाभ भी लेना चाहिए। तो हमर निर्माता, निर्देशक मन शायद ये सोचे कि भाई जीतू और शालिनी के जोड़ी हिट चलत हे, तो काबर नहीं कि दोनों के जोड़ी ला फिल्म में लाया जाए और ओकर फायदा लिया जाए। और दर्शक मन के मया दुलार मिलत भी है और हम लोग उम्मीद है कि जो पिक्चर जोन ढंग से बने, जितना मया दुलार जीतू और शालिनी के एल्बम में दे हे, उतना मया दुलार जीतू के दुल्हनिया में 25 तारीख से वो पिक्चर लगने वाला है, वो पिक्चर लगने पूरा उम्मीद है। और मजा भी आवत हे न्यू कमर के साथ, वैसे मतलब जुना भी नहीं होगा। ये तो मैं जब तो मजा आवत हे सबके साथ। और जब फिल्म शूट होथे, फिल्म की शूट के दौरान बहुत सारा ऐसे इंसिडेंट होथे, बहुत सारा ऐसे बात होथे, कुछ डायरेक्टर शॉट लगाथे तो कुछ ऐसे घटना होथे जो याद रहिथे ना, ऐसे कुछ आपका ध्यान में फिल्म के शूट के दौरान कुछ भी हमर मन के सीन चलत रहिस हे। हाँ। बियारा में। है ना, बियारा में हम तीनों का सीन है, मैं हूँ, भूमि है और पप्पू भैया है। तो पप्पू भैया के साथ एक तो दिक्कत है कि वो एक लाइन ला पूरा दूसरा जब बोलबे नहीं तो बोल दे तो वो नहीं बोले। अच्छा। वो कुछ ऐड कर दिए। अच्छा। अरे, या कम कर दिए या जोड़ दिए। जोड़ के जा। हाँ, जोड़े के ज्यादा एकदम। तो वो का होथे कि सामने वाला जो कोई एक्टर है, वो फंस जाथे कि मतलब कहाँ से पकड़ना है। भुला जाथे। भुला जाथे। मतलब एक बार में बोलिस तबे परफेक्ट बोलथे। हाँ, एक बार हो गए तो हो गए। दूसरे जगह कहीं कहूँ कि भैया वो करना, अरे, पीछे पार्ट है यार, ले, ठीक है, वो नहीं, नहीं कहा। लेकिन हमला अलर्ट रहना पड़थे कि भैया, अब भैया का बोलना पड़थे। तो वो एक इंसिडेंस होय, जैसे हम आराम करत हे, पूछना कहना वाला सीन नहीं थे, वो आराम बोले। बराबर उसना खाना ला, उसना खाना खा ले। वो पूरा जब फाइनल होकर ये देखो, वर्सेस देखो, तो आपको बहुत मजा आएगी, है ना? आप फाइनल एडिट होके जो आई, वो तो बहुत छन के आई, लेकिन जब पूरा फुटेज आप देखो ना, तो आपका इतना आनंद आही कि हर बार अलग बोले, उसना खाना इतना पसंद है कि तो ऐसे इंसिडेंट्स हुए और बहुत आनंद आई आप सब ला, तीनों की जोड़ी बहुत मजा देने वाला है। हमर साथ भारती हवे। भारती वैसे तो काफी मोटी हवे और लोग मोटापा की वजह से बहुत मजाक भी उड़ाते हैं, लेकिन आप पूरा प्रूव करके दिखाओ। मोला तो मानना है कि आप छत्तीसगढ़ की मला लगता है कि भारती से ज्यादा ना बेबी गुड्डी, बेबी गुड्डी के बिल्कुल बराबर है। अच्छा, तो वही है कि मोटापा एक करियर बनाना और मोला आज लोग टोपर माध्यम से हंसाना एक बहुत बड़ी बात है। किसी भी कपिल सर भी भारती है, बोला कि ऐसे बहुत सारे एक्शन में आप अच्छा काम करते हो, ये फिल्म के बारे में थोड़ा बताओ। वैसे सबसे पहली बात तो भैया के साथ एक्सपीरियंस बताओ, कॉमेडी के पार्ट में आप बहुत ज्यादा दिखते हो। मोला काम करके संजय सर के साथ बहुत अच्छा लगिस हे। मैं तो जब टीवी में देखा तो सोचा कि मतलब मोला कब मौका मिली सर के साथ काम करके करके। तो मतलब ये मौका मतलब जीतू साहनी, उत्तम दादा मन दिस हे, तब ज्यादा खुश हो गए हों। काबर कि जेन ला हमन टीवी में देखथन, ओकर से हमन कहाँ कल्पना कर रही हो कि हम साक्षात काम करबो करके। तो पहली तो बहुत डर, एकदम थरथरा गए हों कि डायलॉग डिलीवरी कैसे दूँ सर के, वो तो सर इतना सीनियर है, तो मैं डायलॉग कैसे दूँ करके थोड़ा सा डर लगिस हे। ओकर बाद सर ला कि हम चलान सर उल्टा रिहर्सल करता नहीं कर सीखे। साइड में आके रिहर्सल करता करके, फिर ओकर बाद बोली सर हाँ ठीक है ऐसे करके, फिर ओकर बाद डर लगिस हे। मतलब एक हो जाथे ना कि हम काम कर रहे हैं, ओकर बाद जैसे अब दोबारा काम करना रही तब बिल्कुल एकदम निडर होके कर वैसे। फिल्मों में जब अतना निडर हो गई कि अब मुझे डर लगा। अच्छा, जब शॉट लेते हो या फिर कुछ ऐसे पार्ट याद है आपका सर के साथ कि मजा आ गया, तो मतलब बहुत कॉन्फिडेंस आ गया? हाँ, मतलब जब बॉल वाला सीन चलत रहिस ना, तो सर मतलब बड़ी सा हार्ट के पेशेंट हो गए, हार्ट अटैक आने वाला रहिस हे। हाँ, 2.5 नहीं, 5.5 किलो। सही चुप पड़ गई था। तो वो टाइम मतलब ना बहुत ज्यादा हंसी भी आइस हे, वो सीन अच्छा भी बनिस, काबर कि मोला एक हाथ में मटकी पकड़ना रहे, अब मटकी छूटतिस त गिरतिस, अउ दोनों कोई ऐसे मारना घलो रहे, त वो थोड़ा सा चैलेंजिंग हो गइस समय मोर बर कि अगर दोनों कोई मारना भी, एक्टिंग भी करना है, त मटका ला कैसे छोड़ा? मटका जैसे एक हाथ में पकड़े रहो। मटका नहीं छूटिस, लेकिन नाक से पड़ जाए। हाँ, मतलब, हाँ, जी। मौका देख के बोले, अब मौका है। मौका देख के सब तुम्हारे हो। अच्छा, देखो, पिक्चर में है जैसे कि जब कॉमेडी पार्ट होत रहिथे, तो कॉमेडी पार्ट में एकदम जब लोग हंसाना रहिथे, तो सबसे मुश्किल पार्ट रहिथे वो वाला डायलॉग के पार्ट में, काबर कि खुद भी हंसी आती है। हाँ। ये ऐसे कुछ महसूस करे रहे? हाँ, ये बहुत ज्यादा एकदम मुश्किल होथे। डायलॉग बोला तो हंसी छूट जात हे। हंसी तो मतलब आ जाथे, लेकिन अब हंस भी डरथन कई बार। हाँ, देख लगे कि हंस घलो डरथन। वो सीन याद है इसमें कि वो फिल्म में से एक दूसरा देखा तो ये हंसी छूटत समा। हाँ, वही मटका वाला, मटका वाला सीन है। मटका वाला ही सीन में वही सब है। अब वो मेरे एकदम चिड़चिड़ात रहिथे, मन आके बेड पे गिर जाथे, तो बॉल आके मटकी में गिर जाथे। त ए मन ह बॉल ला लेकर मोर पास आथे अउ मैं मटकी से पानी भर के जात रहिथों। त ए मन दोनों आथे, दोनों आपस में साथ कर लेथे एकदम। त वो मेरे लिए अब हंसी घलो कैसे? अब पहली डायलॉग ऐसे है, देखो, ये करते बोले, "इसे कर, वाह, बॉल दे, बॉल है, कहाँ है बॉल?" तो एमे तो पहली बार तो तीनों जन हंस रहे थे। तो बोले, "भाई, कैसे कर तुम लोग? अरे, तो मटकी में है, हमें बॉल, बॉल दे।" बहुत मजा आया और उम्मीद है कि दर्शक को बहुत आनंद। मोला वही याद आ रील देखत रहो, अपन वो वाला रील देखे, वो जो सेना पर, पुलिस में भर्ती होती थी लड़कियां, एक्चुअली ओरिजिनल लड़कियां, वो गोला फेंकते हैं। तो गोला फेंके के दौरान ना, वो ना छत्तीसगढ़िया ऐसे कुछ आया क्या दिमाग में? हाँ, गोला नहीं तो दूसरे वाला। नहीं, बोलते हैं, बोले हैं बाद में, बाद में बोले हैं। अब डबिंग नहीं करवाए थे, बिल्कुल नहीं की। जैसे देख, मैं हा जैसे ऑन कैमरा हो तो फिर थोड़ा एकदम सीधा होने लगा, ऐसे बोला, वो नॉर्मल नहीं, तो मैं, हाँ, तो 15-20 मिनट में वो बातें बातें कुछ तो गाली निकालते हैं, ऐसे टाइप के, तो ऐसे कभी नहीं हुआ। होथे, लेकिन शूटिंग में ना, शूटिंग में कॉमन है, मतलब कॉमन है, समझ और लड़का मन से के मुंह ज्यादा निकलथे, लड़का मन के मुंह ज्यादा निकलथे। ऐसे कभी नहीं, ऐसे जैसे मान के चलो समय में खाना नहीं मिले, रोहन बोले तो खाना नहीं मिले, इसमें बोलना कैसे कुछ नहीं है। यही चीज तो बहुत अलग है हमारा बिल्कुल के जीतू के दुल्हनिया के, काबर कि यही परेशानी अभी तक कोई नहीं हुई। समय में खाना, समय में नाश्ता, समय में हर चीज मिलिस हे। मतलब सब सेटिस्फेक्शन, सब रहिस हे खाना पीना में। कोई ला 1% के परेशानी नहीं होइस हे। जीतू भाई यार बिहाव कर डरे और आप ऑन स्क्रीन बिहाव करत हो। हाँ, हाँ। वैसे एकर मतलब बिहाव का, बिहाव पहले कई बार हो चुके हैं। कई बार हो चुके हैं, अब ये भी हो है, सब जगह बिहाव होथे। आजकल तो अब पुराना लग गया बिहाव वाला, वो इधर बिहाव हुई तो आदमी शूटिंग नहीं करत, नहीं बन जाए, नहीं, इससे मामला है। फिल्म जब भी बनती तो फिल्म के एक ऑब्जेक्ट होथे, एक उद्देश्य होथे। कौन सा उद्देश्य पे और कैसे निश पे फिल्म जो है बन रहा है? ये फिल्म, हाँ, सबसे पहले तो पारिवारिक है, पारिवारिक है, कॉमेडी भी देखे बर मिलही, एक्शन भी देखे बर मिलही, वो एक्शन करे, बहुत अच्छा एक्शन करे हे। अब एक संदेश ये हवे कि माता पिता के व्यवहार, संस्कार कैसे रहिथे लइका मन ऊपर, लइका मन का सोचथे, और माता पिता मन लइका मन बर का सोचथे। यही सब हमार जितना भी छत्तीसगढ़ के संस्कृति है, पारंपरिक है और सामाजिक है, तो यही ना लेके ये मुद्दा है हमारे फिल्म में, हम ऐसे बनाए हैं। अच्छा, बड़ देखो, एक बार क्वेश्चन, लास्ट क्वेश्चन। बिल्कुल, बिल्कुल। गाना सुनाने के सीधा हमारे। बिल्कुल, बिल्कुल। हाँ। ये आना जो। सेवा के लिए। सेवा गीत गाओ। नहीं, अभी सावन चला था। जुगल चल रही है। वो पिक्चर के गाना गाई ना भाई। मोला प्यार हो। हाँ, ठीक है, 25 जुलाई को पिक्चर आवत है, तो हम सब दर्शक मन से आग्रह करबो भाई कि आप पूरा महफिल ले जाके दे दो। तो ये गाना बिल्कुल वही 25 जुलाई को। शुरू होगे मया के कहानी, मोला तैं हा बनाए दीवानी। शुरू होगे मया के कहानी, मोला तैं हा बनाए दीवानी। मोला प्यार होगे, तोर से प्यार होगे ना। मोला प्यार होगे, दीवानी प्यार होगे ना। सोचे नइ रहेंव कभू तोला गोरी, हिरदय म अपन बसाहूं। मया के छइहां म अपन बइहां म, पीरित के झुलवा झुलाहूं। रूप के तोर होगेंव पुजारी, हरिया गे मया फुलवारी। मोला प्यार होगे, तोर से प्यार होगे गा। मोला प्यार होगे रे, दीवानी प्यार होगे गा। धन्यवाद, धन्यवाद। फिल्म के लोकेशन होगा तो कैसे, कहाँ पर फिल्म के शूट करने के लिए कैसे लोकेशन वगैरह का है? ये फिल्म ना, बाकी से हम फिल्म करथन तो बहुत समय लगथे, लेकिन ये फिल्म ऐसे होइस हे ना कि तुरंत, मतलब, मीटिंग करे हम दिसंबर, 1.5 दिसंबर में मीटिंग करे, दादा आए रहिस हे, जनवरी में मुहूर्त करे। दादा तो उत्तम दादा। उत्तम तिवारी फिल्म के निर्देशक। तो हमारे, हाँ, दादा, मतलब, दादा, दादा बोले, दादा। और लोगन ला दादा उत्तम तिवारी दादा, ओकर काका हूँ, तो ओकर मामा हूँ। सही बात। अरे, और बता सकती है, उत्तम तिवारी जो दादा हे, वो हमर फिल्म के निर्देशक हे, हमर स्क्रिप्ट राइटर भी मूवी के। तो दादा से मीटिंग होइस हे हमर दिसंबर में, जनवरी में मुहूर्त होइस हे, फरवरी में शूटिंग चालू होइस हे। और मार्च में एकर शादी रहिस ना, त गाना ला थोड़ा ब्रेक कर दे, तीन चार ठो गाना बचे रहिस हे। शादी निपटिस हे, दूसरइया, तीसरइया दिन से गाना तक भी कंप्लीट कर दे। मतलब, तुरंत, तुरंत मीटिंग, मुहूर्त और शूटिंग एकदम कंप्लीट हो गई एक साथ। ओकर बाद अभी जुलाई में 25 मई को पिक्चर आ। ऐसे तो नहीं होइस भैया कि मौसम शादी हो गई तब तो टूरी मतलब छोकरी मतलब इस वाला दिक्कत नहीं आया ना? अब वो धोखेबाज, धोखेबाज वाले गाने समझ वो समझदार है, इसी तरह से पर मना नहीं करे, बोलना छूट दे दे। अभी भी मैं बोलना पर एक लोकेशन पूछे तो बागबाहरा में गाना के शूट करे और कुरुद के गांव एरिया में हमन ह पूरा ड्रामा पार्ट में निकाले। शूट के शेड्यूल कतेक दिन रहिस? लगभग 30 दिन। 30 दिन। एक महीना लगे सब गाना समझ पूरा ड्रामा और गाना करके चीज़ हुआ। रिस्पॉन्स बहुत अच्छा मिला था, ट्रेलर के रिस्पॉन्स अच्छे मिले, गाना के रिस्पॉन्स भी। बिल्कुल, ट्रेलर धमाकेदार है और सब बहुत पसंद करते हैं। हम सबो झन दिखत हैं ट्रेलर में, कॉमेडी करे सर, संजय सर, भूमि दिखत हवे, हमन तो दिखते से हन, और लगभग ट्रेलर में 20,000 व्यू से पार हो गए हुए हमर दो तीन चैनल मन में, और इंस्टाग्राम मन में तो पूरा खूब वायरल होवत हे हमर ट्रेलर। और गाना मन तो सब सुने हो, मिलियन मिलियन सबो गाना मन लगभग। अभी हमन लास्ट गाना पारंपरिक की वो बस्तरिया गाना शूट करके आ रहे हैं जगदलपुर और चित्रकूट तरफ से, वो गाना तो भरपूर मया दुलार दिया सब। एक ठन आखिरी सवाल वही, कंटेंट कोई भी देखते हैं, जैसे हम यूट्यूब में देखते हैं, तो हमारा अच्छा लगता है कि बार बार देखते हैं, देखते हैं, या पहली बार भी देखते हैं। तो जीतू की दुल्हनिया में ऐसी का खास है कि कंटेंट का ये फिल्म ना देखे बर जाए दर्शक? जीतू और शालिनी। जीतू और शालिनी। ये अपन आप में कंटेंट है। काबर कि ये दोनों झन ला इतना मया लाते हैं छत्तीसगढ़ दर्शक मन और इतना पसंद करे। उनके पसंद का देखते हुए ही ये जोड़ी बनाए गई। और सिनेमा देखो, नवा नहीं है कोई, सब देख चुके हैं। वही घर घर के कहानी है, वही गांव के कहानी है, गांव के वही, मैं जो ठाकुर हूँ, वही सैलून में भी गांव के बिल्कुल जो रोजमर्रा के जीवन, वही सब दिखाए गए। कुछ अलग से हम अलग तरह के कोई चीज नहीं दिखा। तो लोगन ला वो चीज बहुत अच्छा लगी कि हमर तीज त्योहार, हमर नेंग नता, हमर प्यार मोहब्बत, वो सब चीज ही है। मुझे लगता है कि वो सब चीज ये कारण है कि कभी भी वो पहली बार में मिलते ना, वो बस है, "अरे शालिनी दीदी, अरे जीतू भैया", ऐसे मतलब एक दोस्त की तरह वो ट्रीट करते हैं उनके साथ। ऐसे नहीं कि आर्टिस्ट या ऐसा है, वैसा, ऐसा बिल्कुल नहीं, बिल्कुल ना, एकदम से मतलब ना, अब मिलके वैसे टाइप का ट्रीट करते हैं। काबर हमर इंस्टाग्राम में आप देखना, का चलत हे, चलते फिरते माटी जुड़े ऐसे होते जीतू, ऐसे होते शांति, मतलब कोई एकदम अलग अंदाज में, एकदम प्रोफेशनल बिल्कुल नहीं दिख सकत दोनों, चाहे हम पहली बार भी कबो शूटिंग पे जाते थे, तो पब्लिक वाला मन के ऐसे बकबकई ला बिल्कुल पिक्चर में भी देखो, हंसी मजाक में देखो। और 25 जुलाई के आप सबको झन ला, जम्मो झन ला झारा झारा नेवता है, 25 जुलाई के बिल्कुल देखो। और लास्ट गाना मोर भाई गाही, खत्म। चाहवा तो गाना तो ऐसा पहले भाई से संगीत की दुनिया के बेताज बादशाह दुर्गेश सांवरिया आपके सामने पेश करने वाले हैं जीतू की दुल्हनिया का एक शानदार गीत। वापस भी आओ साथ में। सर, लो, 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 ध्यान दिए ना। जुलाई आ जाता है। तोरे बिना अब जी नइ लागे, तोरे बिना अब जी नइ लागे, खाके कहत हँव किरिया। आ जा रे मोर मया, दिल म समा जा गोरिया, दिल म समा जा गोरिया। तोर बिना अब जी नइ लागे, तोर बिना अब जी नइ लागे, खाके कहत हँव किरिया। आ जा रे मोर मया, झन जाबे मोर ले दूरिया, झन जाबे मोर ले दूरिया। तैं सुरता सपना म समाए, नइ तो पावे मोर दिन रतिया। ये तन के नस नस म समाए, तोर मया के एक बोली बतिया, तोर मया के एक बोली बतिया। आँखी आँखी म रूप तोर मैना, आँखी आँखी म रूप तोर मैना, झूलत हे जहुरिया। आ जा रे मोर मया, झन जाबे मोर ले दूरिया, झन जाबे मोर ले दूरिया। जय माता। सबको एक साथ ना 25 जो एक साथ बोल दो, 25 जुलाई को तो के दुर्घटना जम्मू से एक बार में, हाँ, एक साथ बोल दो। एक तरफ माइक को फिर दे दो, एक तरफ एक साथ बोल दो। बोलो वहाँ से। एक साथ बोल रहे हैं ना? 25 जुलाई के आवत हे चित्तू के। आप सब झन देखे बर, आप सब झन देखे बर जरूर। धन्यवाद। गोठ बात करें तो तमाम स्टार कास्ट से जितने भी लोगों के बहुत सुंदर गोठ बात में से अपना ये गोठ बात दूसरे को उनसे कमेंट सेक्शन में गाय लगते हैं। तो फिर तब तक के बने रहो फिल्म में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। सबको बढ़िया। जोहार। जोहार।